को धनवान बना देती है बेटियां। दुनिया में जब जन्म लेके आती है बेटियां, निर्धन को धनवान बना देती है बेटियां, काल में महाकाल लेके आती है बेटियां, माता पिता को मोक्ष दिला देती है बेटियां। सुनो भ्रूण हत्या करने वालों, सुनो बलात्कार करने वालों, संसार को स्वर्ग बना देती है बेटियां, संसार को स्वर्ग बना देती है। एक बार तालियां, एक बार तालियां, तालियां। जेरे घरेमा नारीन सन्मान छेनी, ओर घरेमा लक्ष्मी वास करेनी। जेरे घरेमा बाई मनक्यान मर्यादी छेनी, ओर घरेमा सरस्वती वास करेनी कच। मर्यादी बाईन। याडी मत मार मन, जगेमा बन आये द, थोडा दाडे सारू मन झिले तो द। पछ चली जायूं मारे घर, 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 पछ चली जायूं मारे घर। याडी मत मार मन, जगेमा बन आये द, थोडा दाडे सारू मन झिले तो द। पछ चली जायूं मारे घर, पछ चली जायूं मारे घर, पछ चली जायूं मारे घर। पछ चली जायूं मारे घर, पछ चली जायूं मारे घर। बेटी अगर पैदा न करिया तो बोडी कतेती लाया? प्रश्न आवच। स्वार्थ कत छ? हमारे प्रत्येक घरेमा छ। घरेमा एखादी बेटा पैदा वेगो तो आपण लाडू खरारे, लोकुन पेढा खरारे, नगारा वजारे, ढाबार ऊपर जान बियर परारे, काई ब्रांडी परारे, काई बोटी खरारे, खूब पार्टी कररे छा आपण। अन वतच छोरी पैदा वेगी तो गोदडी ओढन घरेमा सोरोच मनक्या। बेटी पैदा वेगी तो गोदडी ओढन सोरोच, वतच काई बा कतो फरक छ। ई गाना केरो छ, याडी मत मार मन, जगेमा आये द। भ्रूण हत्या करच, पेटेमा मारते ते छोरी लार। अब भी छ को छेनी को मालम छेनी। पण बेटीन काई बा कतो कतीन कती आपण दाबरे छा। ई न वेणू चाये। दुसरे समाजेमा आपण देखरे छा, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, साऊ छोरी मळरी कोनी। का क वो भी हनुज किदे लार। लार काई किदे, भ्रूण हत्या करना के लोकुन दी बेटा, एक बेटी, एकच बेटा, एकच बेटा, एकच बेटा, दी बेटा, बेटा चाये करन केन से छोरी खतम करना के। आज वो लोक परेशान छ। बेटी मळरी कोनी, उन जातानी दुसरे दुसरे स्टेटेती पिसा लेलेन जारे छ। जेर सारू बेटीन मर्यादी देणो, बेटीन इज्जत करणो, बेटीन पढाणो, बेटीन शिकाणो। बेटा भले तू कतरा करोडो देची, वो छेई महत्व, पण बेटीन मजबूत करणो ई माँ बापेरो कर्तव्य छ। कतरा दाड रेवाळ छ बेटी, ई गाना वो बेटी गारी छ। याडी मत मार मन, जगेमा बन आये द, थोडा दाडे सारू मन झिले तो द, पछ चली जायूं मारे घर, पछ चली जायूं मारे घर। याडी मत मार मन, जगेमा बन आये द, थोडा दाडे सारू मन झिले तो द। पछ चली जायूं मारे घर, पछ चली जायूं मारे घर। सारी खुशी मनारी ती, बेटीरो अपमान करे ती। काई भूल वेगी मोटी, नू का दूर दूर जारी, पर होटो कोनी आऊं तारे याडी, मत मार मन जगेमा मन आये ग, थोडा दाडे सारू मन दिले तो ग। पछ चली जायो माय ग, पछ चली जायो माय ग, पछ चली जायो मारे घर। पछ चली जायो मारे घर, पछ चली जायो मारे घर। बेटी केरी छ याडीन, याडी, ए बा, थोडा दाड जिंदगी करेवाळ छू तार घरेमा म, पछ मार घरेन मार म जाऊ छू। सेज तो बाईन छ, मार सारू काई? थोडसेक हुंडा सारू तू चमकेची काई? थोडसेक चार साली सकाय सारू तू चमकेची काई? याडी, याडी बापेन, हा? मर्यादो बाई कना। बाप अगर समागो तो पहिला याडी, अन बाप अगर समागो तो याडीती ज्यादा ढावलो करन क्रोधेमा रोयवाळ बेटी। बेटा काई करेवाळो छ?